साईं तव्हां ते गुज़िरियल ॾींहुं केस दाख़िल थियो हुयो तारब शाहज़ान तरफ़ों, तव्हां हुन लाइ छा पिया चयो ऐं जेको बि थिए पर थरजन ग़रीबनि माण्हुनि अरबनि जे लाइ एहतिजाज कयो, जंहिंजे करे सभिनि जो ॾमर थियो आहे। असां ते हिकिड़े मूं ते न 40 माण्हुनि ते केस दाख़िल थियो आहे। थर जा माण्हू आहिनि, उते ग़रीब माण्हू आहिनि, उते रहनि पिया, उन्हनि लाइ जाइ आहे, उन्हनि जी सिक्योरिटी आहे। थर में असां 700 वरनि खां इहे क़ौम रहूं। गुज़िरियल ॾींहुं तव्हां भते जो केस दाख़िल थियो, उन लाइ तव्हां छा पिया चयो? त चवनि 30 लख घुरिया अथई ऐं गाॾी चढ़ी लाइ घुरी अथई, उन लाइ छा पिया चयो? ॻाल्हि अर्ज़ु ॿुधो, भताखोरी जे असां न अॻु कई आहे न अॼु। असां राज जा मोतबर आहियूं, इज़त वारा आहियूं, अॼु बि इज़त वारा आहियूं। बक़ाया जेको बि इल्ज़ाम हाणे मुंहिंजे मथां मूं ॿुधो आहे, जेको केस दाख़िल करायो अथनि, उन में शाहिद फरियादी के रहीमियार खान जा आहिनि, के मानसेरा जा आहिनि, के एबटाबाद जा आहिनि, के गिलगित जा आहिनि। इन्हनि अदारे में जेके माण्हू आहिनि, घारिया माण्हू अची अहमद खान खे साईं जेको कुझु करिणो आहे उहो उन्हनि जी मर्ज़ी आहे। असां इन लाइ तव्हांखे Quiero ver de nuevo.